देख, हमर घर तिजहारिन हे ना, तेला तीजा भेजी भी दे हों, ते आज ले तीजा मान के नहीं आए। काबर सत-सत महीना हो गे, तहूं मन गे रहे हो, पूजा दे रहे हो, आ गे हो। फेर हमर घर के ओतेक संसो फिकर नहीं हे। सावन महीना सहेली रोए, जाड़ धुका सही नहीं जाए। भादो के महीना बहिनी रोए, भैया तीजा ले बर नहीं आए। अउ सावन महीना ये दे सेरी हा रोए रे जाड़ धुका। जइसे ये घर में आही, वइसे ये घर से वापस एक तो वो रही, नहीं तो मैं रहूं, नहीं दोनों कोई नहीं रहन। चल ना, वहाँ दिन के कहत हों, चल अमरा दूं, अमरा दूं कहिके, त जोखते का रे, जोखते का रे कहा। आई, त कभू काल मइके में जाबे, बड़ दिन में रबे, त जोखते का रे, जोखते का रे, नानचुन ला माई तक में जोखते का रे कहि कथस रे। तो चल, जल्दी से, कोन जानी भांटो का भड़क गे का करे। आई, चल जल्दी। चल। या, ये दीदी। आई, काय भाई? कइसे खैपाट लगे हे वो? आई, का पाट लगे रे? हाँ। अरे भीतरी डहर होही भाई, आई का पाट ला ठठा ना भाई। या, चिल्ला के देखों का? हाँ, चिल्ला के देख भाई। ये भांटो। कोन हे जी? हे ना जी। अरे देख ना जी, दरवाजा नवा नवा बना हो, थोड़ा टाइट हे। हाँ। ये कइसे खैपाट ला बनाथो? आई, त ते काबर कपाट के आगू में खड़े होबे रे? वो, त दिल लगा नहीं आतिस भांटो। आई, जानत हस सुनत हस, हमर कपाट ह टूटा, पानी खाबे कहिके। त ते काबर आगू खड़े होबे? वो, या, पाँव परत भांटो। अरे, मैं का करत हों रे? आई, पाँव परत जोड़ी। कोई जरूरत नहीं हे। तुमन जइसे आओ तइसे निकल जाओ। कइसे करथे वो? आई, कइसे करथे भाई? ये मारथे। ये पाँव परत हे यार, भांटो। अरे, कोई बात नहीं, ये क्या नहीं आई, पाँव परत जोड़ी। अरे, जइसे आओ तइसे निकलो यार। चलो। मने ते नहीं रखस? अरे, नहीं राखों मैं यार। मने नहीं रखस? अरे, नहीं राखों बोल दे, मतलब नहीं राखों। भगवान कसम। नहीं राखों बोल दे, मतलब नहीं राखों। या, ये दीदी। आई, काय भाई? कइसे करबो वो? आई, का कथे रे? ओ त नहीं राखों कथे वो। आई, नहीं राखों कथे? त? आई, ओ कइसे नहीं राखही रे? त? आई, ओ राखे ला लागही। त नहीं राखों कथे। हाँ? त? आई, त कइसे करबो भाई? ये काम करथन। आई, काला भाई? भांटो नहीं राखों कथे नहीं। हाँ। त चल मैं राखों। आई, राम राम के गोल गोल कहत रे? त ओ त नहीं राखों कथे त वो। आई, आई, कहीं राखही भाई, कइसे नहीं राखही? ये भांटो। अरे। ते राखबे त नहीं राखत। अरे, मैं नहीं राखों बोल दे, मतलब नहीं राखों। अइसे? हाँ। मने नहीं राखत। अरे, नहीं राखों यार। कइसे करबो? आई, कइसे, आई, हाँ। हाँ। आई, ये झोला में धरे हे, तेला दे देना भाई। अच्छा, एकरे भरोसा हे का? एकरे बारे ते तो जानत हस रे, तोर भांटो हा। हाँ। आई, कहाँ तो ले आबे ना, हाँ। त खउवा खउवा कहत हस, आई, येला दे देना भाई। अरे, हाँ, ये भांटो। हाँ। ये चिलौटी भांटो। देखे, सबो घर गे रहिस होही तीजा, त दू-चार दिन में आइस होही, त पूड़ी बड़ा ल धर के आइस होही। अउ हमर घर भोंगरा वाले चीला ल धर के आए, एक खा डालो बे। रोटी ल फेंक दिस वो। आई, रोटी ल फेंक दिस भाई। हाँ। आई, फेंकन दे भाई, अउ का होइस, नहीं खाइस ते। हाँ। हाँ? त एक बात बता यार, तेरा हाँ। बच्चे रखा। अरे, नहीं राखों बोल दे, मतलब नहीं राखों। मैं नहीं रखस। नहीं राखों। कइसे करबो वो? कइसे करबो भाई? त सुन ना, हाँ? एक काम कर। आई, काय भाई? हमर घर में भड़कथों नहीं। हाँ। तहन तोर बहू कइसे मनाथे? आई, आई, कइसे मनाथे तेला मैं कइसे जानहूँ लुलसा? त ओसने मना के देख ना। आई, आई, ओ मैं मनावे मोला का हे रे? हाँ। मना ले तो, आई, आई, practice लगा ले तो रे। त try करे में का हर्ज हे? हाँ, त? है ना? हाँ? हाँ, try करके देख ले। राखी लेना बइहा मोला, राखी लेना हो। राखी लेना बइहा मोला, राखी लेना हो। राखी लेना बइहा मोला, राखी लेना हो। 7 महीना, हाँ। 7 तिया 21 दिन, हाँ। 21 दिन मतलब 210 दिन के 150 रुपया रोजी के हिसाब से रख दे, त हम तोर दीदी राखे तैयार हन। या, ये दीदी। आई कालू सा। का कथे भांटो जानथस? का कथे भाई? तोर दीदी ला 7 महीना रखे रहे रे। हाँ। 7 महीना के 210 दिन होथे। हाँ। 150 रुपया के हिसाब से रख दे कथे। त का हमला रोजगार घंटी बनाए हे? का घर में रोजगार घंटी खोले हे रे? त? हाँ। जाना माने रोजगार घंटी खोले त पैसा कथे? पैसा मांगत हे। ए भांटो। काय? हम नहीं दे सकन यार। नहीं हे? हाँ, नहीं हे। तो एक उपाय अउ हे। का हे? ते तोर दीदी ल जतिक दिन ले राखे रहे ना रे लुलसा, हाँ। ततिक दिन ले हमर घर रही के ना तोर काम करे ल पड़ही। या। तब राखहूं, नहीं त नहीं राखों रे। ऐसे? हाँ। ये दीदी। आई काय भाई? इधर आ तो। आई काय भाई? भांटो कहना हे। आई का कथे? ते जतिक दिन तोर दीदी राखे रहेस रे, हाँ। ओतिक दिन रही के इहाँ काम करबे, अइसे कहिके मोला कथे। आई, आई वो तो बनेच के बात हे भाई। कैसे वो? आई, हाँ। ए हाँ, बने हमर हक कमाबे। हाँ। मैं हा तोला रांध के दूं रे, तोला खाए में का हे? खाना हे अउ रहना हे का? खाना हे अउ रहना हे। खाना हे अउ गोबर देना हे का? अउ गोबर में तू भी नहीं जागे। या। खाना हे अउ रहना नहीं हे, काम करे ल पड़ही। हाँ, चल हम रबो यार। एक काम कर। हाँ। लाखड़ी लुआ गे हे, हाँ। बाहर नहा के, हाँ। अउ मैं जात हूँ दुरुग, हाँ। नया पंखा बा। हाँ। अउ पूरा कोठार उठार लीप के रखना। हाँ। अउ मोर बहिनी हे ना, हाँ। ते हर 3 महीना बनी करे, 3 महीना। अच्छा, तोर बहिनी हे? हाँ, हाँ। वो बनी बहिनी हे, बड़े कोठी के HMT धान हे, तेल देना। हाँ। है नी? हाँ, हाँ। मैं जात हूँ दुरुग, जल्दी आहूँ। हाँ, जा, जल्दी आबे। हाँ, जल्दी। हाँ। ये दे, ए, दीदी। आई काय भाई? सुनत हस? हाँ। भांटो का कहिस जानथस? आई का कथे भाई? तुमन नी रहे रे। हाँ। त मोर बहिनी ह 3 महीना कमा हे। त बनी बर आही ओहा, त ऊपर में HMT धान हे, तेला हेरहू अउ ओला दुहू केहे। आई, आई बनी कमाए ला आय रिहिसे? हाँ। त कस भाई, हाँ। आई ओ बनी कमाए ला आय रिहिसे कहि कथे, हाँ। त एक दिन बर आय रिहिसे, दू दिन बर आय रिहिसे रे? वो 3 महीना ले कहत। आई ए दाई, आई 3 महीना? हाँ। त का कहत रिहिस भाई? त वो ऊपर में HMT धान हे नहीं? हाँ, ओ माई कोठी में? माई कोठी में। हाँ। ओला दुहू कथे। आई ओ दुहू कथे? हाँ। आई त कइसे करबो भाई? त मैं चढ़हूँ। आई ते ह चढ़बे? हाँ। आई बड़ तो ऊपर हावे भाई, तिही चघबे तभे बनी का भाई? हाँ, मैं चढ़हूँ। हाँ। अउ कोन जानी का एक दिन कमा हे, दू दिन। हाँ भाई। त ओ कटकरहा हे नहीं, भैंसा खवाए वाला। आई ओ कटकरहा कथस रे? हाँ, उही ल देना हे। आई ओ कटकरहा ला? हाँ। आई ले आ भाई ते हा, आई ओला त आन दे ते हा। आन दे। चघबे भाई ते हा। मैं चढ़हूँ, आन दे। चल।